गुरु उसी को कहते हैं जो जीव आत्मा को धर्मात्मा से जोड़ते हैं, उसका नाम गुरु है। वही हमारे धर्म गुरु चितरंजन जी। चितरंजन उराँव के, चितरंजन उराँव के करना प्रणाम, करना जोहार। चितरंजन उराँव के, चितरंजन उराँव के करना प्रणाम, करना जोहार। मुड़मा से आए गेलय हमर गाँव में, सबके बताए लगल धर्म डहर रे। मुड़मा से आए गेलय हमर गाँव में, सबके बताए लगल धर्म डहर रे। चितरंजन उराँव के, चितरंजन उराँव के करना प्रणाम, करना जोहार। मुड़मा से आए गेलय हमर गाँव में, सबके बताए लगल धर्म डहर रे। मुड़मा से आए गेलय हमर गाँव में, सबके बताए लगल धर्म डहर रे। सरना में माथा टेक के चले धर्म डहार पगड़ी बांध के। सरना में माथा टेक के चले धर्म डहार पगड़ी बांध के। आयो बाबा छोड़ के मोह माया तोड़ के, आयो बाबा छोड़ के सरना झंडा लेके, सबके बताए लगल धर्म डहर रे। आयो बाबा छोड़ के मोह माया तोड़ के, आयो बाबा छोड़ के सरना झंडा लेके, सबके बताए लगल धर्म डहर रे। जय सावायो। एम होरमर निंग्है खेड्ड मूली नू बरचकम, दवले से एकासे गही अगुवाई नू, अगुवाई नू, अगुवाई नू, चाला टोंका इन्ना एम होरमर बरचकम, एमा गे चाला टोंका ती आशीर्वाद चिके। हे चाला आयो, एम होरमर निंग्है ख़द्द ख़र्रा चाल चिआ लगदम, एम्है चाल चिलम होरमर गही पत्तर के और होरमर गही एड़पा नू, एड़पा नू, एड़पा नू सुख शांति चिके। होरमर गही ख़द्द ख़र्रर गे सुख शांति चिके। होरमर गही परिवार नू दवले से आशीर्वाद चिके। होरमर दवले से काम धंधा ननोर हुरमी सफल मना गे आशीर्वाद चिके। एम इन्ना नायगस गही अगुवाई नू प्रार्थना शुरू नन्नन ती मुन्ध बारे परिक्रमा भजन नंजकम, निंग्है खेड्ड मूली नू अंड़सकम। हे चाला आयो, हे सद्धर्मे, हे करम बाबा, हे श्री सीता ककड़ोलता गही हुरमी शक्ति, शक्ति खुटा, मुड़मा गही शक्ति, हुरमी गही नाम ननर की प्रार्थना नायगस गही, पुजार बाबस गही अगुवाई ती शुरू नना लगदम। हे चाला आयो, एमा गे होरमम गे प्रार्थना ती, भजन ती, पूजन ती सुख शांति और प्रेम भाव चिके। जय चाला। तक धरती गोड़ लगा होरमर। होरमर धरती गोड़ लगा, बढ़िया से धरती ती आशीर्वाद नेआ कि हे धरती आयो, एमा गे धन दौलत गही बढ़ोतरी ननके। होरमर इजा दोनों ख़ेक्खन जोड़ा, ख़न्नन मिंख़ा, शरीर शांत रअना, होरमर इजा कला बढ़िया से। और ने हूँ आवाज मल ओथरोर, ख़न्नन मिंख़ा। तो हे चाला आयो, एम इन्ना नायगस गही अगुवाई नू दोनों ख़ेक्खन 10 उंगली जोड़ार की प्रार्थना करदम, एमा प्रार्थना मेनके और एमा गे सुख शांति और प्रेम भाव चिके। मिलबआ की कोशिश ननके, एंग्है गने भजन थोड़ा सा अंतर मनी काली, तो यह मिलबआ के होले दव खुश मनो चाला आयो। जय चाला। उराँव, आस गही अखड़ा रई का आस बरआ की आसिन सम्मानित ननोत। विकास उराँवसिन, कुड़ू लोहरदगा ती आस बरचका रअदस। जोरदार ताली बजना चाहिए। इदी ख़ोख़ा बिगो उराँव ओयोन ती बरचकी रई, अदिन सम्मानित नना गे एड़दन एन नमिता उराँव, जे केसानतारी हिके टिकरा बस्ती ता, आद बरआ की सम्मानित ननो। और नम्है मझी नू ई जे रई प्रकृति सरना प्रार्थना सभा जी प्रचार प्रसार कुन नम्है मझी नू नना लक्करदस, धर्म कत्थन नम्है मझी नू तेंगा लक्करदस, एदा अदिन नम्है मझी नू बरचकादस धर्म बाबा श्री चितरंजन उराँवसिन, आसिन सम्मानित ननोस नम्है मझी नू बुधराम उराँव। और नाम ताली से स्वागत ननोत। चितरंजन बाबस होरमारिन एंग्है सांसे जतर ले जय धर्मे, जय धर्मे, जय चाला, जय चाला, जय सरना, जय सरना। हाँ, तो इन्ना बहुत ही दव लग्गा लगी रई कि नाम इसन चाला टोंका केसा धरती नू एकासे जुमुरकत इन्ना चाला अयंग धर्मेस गही इन्ना आशीष और दुआ गने नाम इन्ना ओन्टा पेटरी नू एका दव ले ओक्कर रअदत। एन्नेम नाम दव गुना अयंग बंग भाई बहिन एन्नेम एम होरमाम दव कुन जुटरोम और नाम एकासे एम्है पहले पुरखा ती जो नम्है आयो बाबा पहले पूर्वजर एकासे नमन तिंकर रअनर सत्य गही रस्तन आ डहरेन एकअम उल्ला हूँ मल अम्बोम, जब तक ई धरती नू उज्जोम, तब तक ई सरना धरम, आदि धरमन मल अम्बोम। इन्ना नाम एरा दूसरा कुँड़ुख़ारिन, दूसरा आलारिन, एकासे ओन्टा रस्ता अपना समाजन मल मोधरनर, छोटे-छोटे ख़द्दारिन एकासे सिखाबअनर, इन्ना गिरजा कानर, मस्जिद कानर, छोटे-छोटे ख़द्दारिन एकासे इन्ना दव दव किचरिन अत्तनर की तैनय चिन्हय अन्नेम अक्कुन नाम कुँड़ुख़ भइयोर हूँ एका दव ले इन्ना सिखरना गही जरूरत रई। नाम आयो बाबा दिम ध्यान मल चिअदत, मेन गार्जियन नाम कमजोर रअदत, इन्ना एल्चदत, नाम डरपोक रअदत, इन्ना अपना धर्मन नना गे इन्ना नाम एल्चदत। जो भी मनो अपना धर्मन इन्ना बछाबआ खातिर इन्ना चाला अयंग धर्मेसिन याद नन्ना रई और उल्ला ने होआलिया, एंगन हूँ पता मा चलरआलिया। एन बेटी, एन बहुत एन चलकम एंगन नीन अयो पिटुई चोय, पहें एन सवाल चिआलिया, बेटी एन रअन, एन्देर हूँ मल मना चिओम, इन्ना सच्चाई गही अयो बेटी, इन्दा कोहा धरती एंग्है खेड्ड नू रई, एन गोटे मनवा ख़द्दर इन्ना एन जनम चिचका रअदम, करम चिचका रअदम तो निमा गे इन्ना सत्य गही रास्ता एदा खातिर, इन्ना निमा गे ई सच्चाई गही रास्ता नू चलरआ खातिर निमा गे इन्ना शक्ति और पावर चिआ लगा रअदम। सचमुच एकासे सवाल चिच्चा, अन्नेम एम्है पद्दा नू पूरा जागरूक एकासे चाला टोंका होच्चा, अन्ने पूरा पद्दिया ओन जुट मंजका केरका रहचर, पहें सकुना नम्है कुँड़ुख़र अरखी झरा नशा अम्मे ती लेके अक्कुन विचलित मना लक्कर रअनर, एन्ने मल मन्ना चाही। आयो बाबा, नीम इन्ना एम्है आदि धर्मन बछाबआ और इन्ना छोटे छोटे ख़द्दर रअनर आरिन इन्ना सिखाबआ गे चिहुट ननोत कि इन्ना नाम एका गड्डी नू, ऊखा गही गड्डी नू, माखा गही गड्डी नू खतरका रअदम। इन्ना जो एकासे चिमटी ओन्टा डहरे नू इकी, आ रस्ते नू एमा गे ओन्टा डहरे नू काना गही जरूरत रई, जरूरत रई कि मला। आयो बाबा, भाई बहिन नीम इन्ना तेंगा, दव कुन इन्ना एम अक्कुन ई धरम गही अड्डा नू, पवित्र स्थान नू, धर्मेस गही खेड्ड नू बरचका रअदम, पहें नाम अक्कुन जो अम्म चिचका मल ओट्टा, उन्दुल भूख प्यास बर्दाश्त नना पोल्लदम। इन्ना नाम एड़पा भोंगा लिकरी, मल भोंगो, इन्ना धर्मेस गही खेड्ड नू बरचका रअदम, धर्मेस गही डंडी, धर्मेस गही उहमा, धर्मेस गही बिनती नन्ना गही जरूरत रई। से ले एम आयो बाबा भाई बहिन, होरमारिन एन बाचा लक्कर रअदम कि नाम इन्ना ओन जुट मनोन और इन्ना नम्है जो धरम रई, आ धरमन इन्ना बछाबओम और आगे परदोम। अंदर बाकी एन होरमारिन एंग्है सांसे जिया तरले जय धर्मे। और ओन्टा भजन पाड़ा लक्कर रअदम, दव कुन होरमर संगे चिके जय धर्मे। ओक्ता की रहचा और तीन तीन झन ओन्टा ढोढरोन में कसरा लिया। सोचा, अदरा अधूरा तेंगा लगी, सोचना, मेना चेतर का मन मेना चेतर, ये लगा लगी, मतलब टाइम मना लगी बाल की, मतलब अधूरा तेंगा लगी, पूरा तेंगा। हाँ, तो नौ रोज उइकी रहचा आयो, मगर जैसे नाम डंडा कटना गही निशान एकासे कमदत, अन्नेम एंगा गे तीखिल गही असमा इदा डेब्बा ख़ेक्खा नू चिचकी रहचा और अम्मे चिचकी रहचा तीन्ना ख़ेक्खा नू। तो औंदा बाकी जय धर्मे, जय धर्मे। होरमर संगे चिओर मला, चिओर मला। जय धर्म। भैया संगे मा चिओर। होरमर चुप्पे।